तो भाई लोग जैसे कि तहार लोग के पते हुई कि Xiaomi ही एगो ऐसन कंपनी बा जो कुछ न कुछ नया करते रहेला। आ एगो और बात पता हुए चाहे कि Xiaomi ही एगो ऐसन कंपनी बा जवना के वजह से कि आज हमनी के कम दाम में अच्छा फ़ोन चलावत नहीं जा। ना तो पहले इतना ज़्यादा फ़ोन महंगा रहे का ना कहे कि आ उनमें कुछ अच्छा से कस्टमाइज ना रहे, लेकिन जब से Xiaomi आइल आ Xiaomi के देखा देखी सब कंपनी वाले के मजबूरन में दाम घटावे पड़ल, चाहे सैमसंग हो, ओप्पो, वीवो, जोन भी कंपनी हो सब Xiaomi के वजह से ही दाम घटेले ना। तो पहले तो फ़ोन बहुत ज़्यादा महंगा मिलो। तो देखो लोग भाई लोग Xiaomi तो शुरू से ही कुछ न कुछ नया कइले बा, चाहे Redmi Note 7 Pro हो गई, बहुत से ऐसन फ़ोन बा जौन की कुछ नया कइले बा जाना के देखा देखी और भी कंपनी वाले कइले बा सन। हल्का मचेला हर बार Xiaomi के वजह से ही मार्केट में। तो देखो लोग भाई लोग का बात बा कि Xiaomi कुछ नया तरीका से काम करे वाला बा और ई देख के हमको बहुत ज़्यादा खुशी मिलल। मतलब फर्स्ट ऐसन फ़ोन Xiaomi लॉन्च करे वाला बा जौना में कि तू लोग लेंस लगा सकलो। अब देखो लो लेंस क्या होला एक बार में थोड़ा तार लोग के जानकारी दे दी। जैसे कि हमनी के फ़ोन से जा वीडियो रिकॉर्डिंग करने जा चाहे फोटो खींचने जा, अक्सर हमनी के कैमरा देख लो बन जा DSLR के नाम सुन लो बोलो। तो DSLR एगो ऐसा चीज़ बा जौना के बॉडी कौनो काम के नहीं है जब तक लेंस नहीं है। मतलब लेंस उनमें तू लोग चेंज करब लोग, जैसे इहो वीडियो कैमरे से बनता तो लेंस जैसन जैसन चेंज करब लोग वैसन वैसन क्वालिटी मिली। चौब लोग तो तार लोग के जूमिंग खातिर एगो अलग लेंस आई, खाली जूमिंगे करब लोग, मतलब उससे साफ फोटो आई जूमिंग करब लोग। माक्रो खातिर अलग आई, अल्ट्रा वाइड खातिर अलग आई, मतलब सब खातिर एगो अलग अलग लेंस आवेला। एगो लेंस में अच्छा से सब कस्टमाइज कर रहेला आ जौना से तू लोग अच्छा खासा फोटो खींच पेब लोग। आ कितनो भी महंगा तू लोग मोबाइल ले लो लोग, चाहे एप्पल आईफोन कोनो भी हो गए, कबो भी वो DSLR के टक्कर नहीं दे सकत, बिल्कुल ही नहीं दे सकत। चाहे तू लोग 200 MP के कैमरा ले लो, DSLR के खाली 24 MP के कैमरा बा तबो DSLR ही कबो आगे निकली। ई बात के तू लोग समझ लो। तो देखो लोग भाई लोग काहे से कि मेन वही में काम रहेला लेंस के ही वजह से हमनी के ये सब देखे के मिलेला, मतलब इतना क्वालिटी में। तो अब Xiaomi उहे काम करता जो लेंस हमनी के DSLR में लगावते हैं जा, आ उहे मिररलेस कैमरा वाला मिररलेस लेंस हमनी के देखे के मिली। मतलब लेंस कैमरा के लेंस हमनी के लगा पाएम जा Xiaomi में के ई फोन में जाना के नाम बा Xiaomi 12S Ultra। देखो लोग भाई लोग मतलब ई ना कि कोनो तू लोग लेंस उठा के लगा देबो लोग, हाँ एक लोग एगो लेंस भी लॉन्च कर सकेला या चाहे कुछ लेंस बा एक साथे उ लग जाई। तो ये देखते हुए बहुत ज़्यादा खुशी महसूस भइल, कैसे कि अब हमनी के अच्छा खासा फोटो आ वीडियो वगैरह रिकॉर्ड कर पाएम जा। देखो लोग भाई लोग ये बात मत समझिए लोग कि जैसे हमनी के अगर लेंस नहीं खींचा लगाओ तो हमनी के पता बा कि जौन कैमरा बा कोनो काम के नहीं है, मतलब खाली एगो मतलब खोखा बा डब्बा बा, कोनो भी काम के नहीं है, हमनी कुछ नहीं खींचा कर सकत। तो ऐसा मोबाइल के साथ नहीं है। अगर लेंस तू लोग नहीं लोग भी लेके घूमत तो कोनो दिक्कत नहीं है। हमें दूगो और कैमरा दिला बाटे ली फोटो और अल्ट्रा वाइड वाला जाना से तू अच्छा खासा फोटो खींच पाइब लोग। आ साथ में मोबाइल फोन जौन भी होला सब अच्छा खासा उ फोन में बाटे, प्रोसेस वगैरह सब कुछ अच्छा से कस्टमाइज करता रहसन। देखो लो बोलो उहे अगर तू लोग चाहत रहो तनी अच्छा तनी वीडियोग्राफी करे, फोटोग्राफी करे आ DSLR लेकर नहीं खलो घूमे चाहत आ मोबाइले से चाहत रहो करे के, तो खाली डालो के एगो लेंस रखे हुआ छोटा सा लेंस, वैसे लेंस बड़ा ना आई छोटे सा लेंस है, वो लेकर घूम लोग अच्छा खासा वीडियो रिकॉर्डिंग कर पाए लोग, फोटो भी खींच पाए लोग। तो ई तो देखते हमको बहुत ज़्यादा खुशी मिलल। आई बहुत ही जल्दी चाइना में तो लॉन्च होके अलावा साथ में इंडिया में भी लॉन्च हुई, तो 2-3 महीना में इंडिया में आ जाई। आ इंडिया में जो आई तो एक दाम हुई 50,000 के आसपास में फ़ोन, 50 से 60,000 के आसपास फ़ोन हुई। आ लेंस के दाम जैसन लेंस ले जाए वैसन मिली, मतलब 2-3 गो लेंस लॉन्च करी। आ जरूरी नहीं है कि मतलब कि कोनो लेंस उठा के आई में घुसा देव लोग तो काम करी, ऐसा बात नहीं है। कैमरों में कोनो में लेंस ना लगल, ये बात अलग जानकारी होके चाहिए। तो देखो लोग भाई लोग मतलब कि एक इंच के सेंसर भी लगेले बा जौन की काफ़ी हद तक अच्छा बा। सबसे बड़ा अब तक सबसे बड़का एक सेंसर कहल जाता जौन की काफ़ी हद तक क्वालिटी देता, मतलब कि यकीन माना लोग आई लोग मौजी हो गई बा। अगर इंडिया में लॉन्च करता ये 50 से 60,000 के बीच में तो हम जरूर ही लेम, काहे से कि ये देखते हुए बहुत ही अच्छा लगला। Xiaomi के वैसे ही फोटोग्राफ हमें अच्छा लगेला, और भी कंपनी से Realme वगैरह से हमके Xiaomi के फोटोग्राफ काफ़ी हद तक अच्छा लगला, काहे से क्वालिटी में पूरा फोटो देला, चाहे कोनो भी फोन को ब्यूटी मोड में ना देला, पूरा क्वालिटी में देला जाना को हम एडिट कर सके चाहे तो। आ Realme वगैरह ऊपर भी हम एडिटिंग नहीं कर सकते, कैसे खुद ब्यूटी मोड में डाला आ क्वालिटी फाट जाला। तो ये सब बात बा गाइस, यकीन मानो लोग बहुत ही मजा वाला बा। Redmi तो धमाका मचा देवे वाला बा फेर से। आ जब भी कुछ Redmi चाहे Xiaomi जोन सब एक हुए सन
अच्छा कोई बार सन का देखा देखी और भी कंपनी वाले आगे बढ़ल बा सन। Xiaomi ही कुछ न कुछ नया कॉन्सेप्ट लावेला, चाहे 28 MP के कैमरा हो गई, चाहे प्रोसेसर हो गई, मतलब बहुत सारा चीज़ जो Xiaomi ही सबसे पहले कैले बा। सबसे ज़्यादा तहलका उहे मचैले बा, ई बात लोग के समझे के चाही। तो देखो लोग भाई लोग फ़ोन जब भी आवता ओकर इन्फॉर्मेशन ताहे लोग के देखे के मिल जाए, हम खरीद के ताहे लोग के वीडियो बना के जरूर ही दिखा देम कि फ़ोन कैसन बा कैसन आवता। तो भाई लोग देखो लोग यही साथ हम वीडियो कर चाहते हैं समाप्त, मिलते हैं ताहे लोग से अगला वीडियो में। तब तो खातिर बाय बाय, जय हिंद, जय भारत, जय बिहार।